ఆత్రం ఆనందరావు గోండి ధర్మ కోయ పుణ్యం రాష్ట్ర ప్రధాన కార్యదర్శిగా కామ్కి చేరుమంతం నేను మా జాతి थोड़ो వడకోల్ బతలితికే ఈసారి తెలంగాణ ప్రభుత్వం కులగణన ఉంది సర్వే తెండవలాత ఇది సర్వేగా మాకు మా ಜಾತಿತು ಮಾ ಧರ್ಮತು ವಾರಿರ್ಕುನ್ ಬೆಲೆ ಕನ್ಫ್ಯೂಸ್ ಗಿರ್ ಮತ ಮಂತ ಬತಲಿತೆಕೆ ಭಾಷಾದ್ಗ ಬದಲಿತೆಕೆ ಬೋನ ಭಾಷಾ ಓನ್ ಮಂತ ಹೀಗೆ ಧರ್ಮದ್ಗ ವಾನಿಕೆನೆ ಮತಂನಾಗ ವಾನಿಕೆನೆ ಮಾವ ಮತಂ ಸೆಲೆ ಬದಲಿ ಕಿ ಕಾಟ್ ಬಹನ್ ಕಿ ಕಾಟ್ ಇನ್ ಮಲ್ ಸಂದಿರ್ಕುನಿ ದುನ್ ಮಂತ ಮಮ್ಮಟು ಸಂದಿರಾಸಿ ದಿನ್ಕೆ ವಡಕೋಲಾತ ಬದ್ ಧರ್ಮಲಿ ಕಿ ಕಾಟ್ ಬಹನ್ ಕಿ ಕಾಟ್ ಬತಲ್ ಕಿ ಕಟಿತೆಕೆ ತೊಲೆ ಇಟ್ಕೆ ತಮು ಮಾನಿಕ್ರಾವ್ ಸಾರ್ ಆನೆ ಮಲ ಕೊದ್ದು ದಾದಾಲ್ ಗಣಪತ್ ದಾದಾಲ್ ವೇಸ್ತಪು 1871 తొలి మాకు ధర్మకోడ్ మత 1951 మత మళ్ళా 211 దాని కంప్లీట్ డిలీట్ కీతే అదే రాసి ಅದು ಜಾಗತ್ಗ ಬತ್ತಲಿಕ್ಕೆ ಗೋಂಡಿ ಧರ್ಮ ಇಂಜರ್ ಲೀಕಿ ಅನ ಇಂಜರ್ ಮಂತ ಮಿನ್ವಲ್ ಅನುಬೇನಿ ಗೋಂಡಿ ಧರ್ಮ ಐತೆ ಭಾರತ ಮಟು कोयतूर ಅಂದ್ರೆ कोय पुलिम गिर लीक यावचु सेतेके गोंडी धर्म गिरे बत्तिरुंदी गोंडी धर्म लीक इतेके मा तोलेतली गोंडियन धर्म यांदु आ गोंडी धर्म लीक यावचु इनवालु आ नि बतलितेके इगे कुलगणन इंजर सीते कुलगणन के बतलितेके इनके भी बच्चर वातेर समदिरंग इनके बतलितेके एससी एसटी बीसी की सेर मध्यते गवर्नमेंट मा ಒಂದು ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಬತಲಿತೆಕೆ 1970 ತೊಲ್ಲೆ वातेर गोणंग ऊरंकी अनमल इंदलिके वातेर ऊरकुनु कुलगणनगा कीव किंजर मौटु मा समाजिंद मौटु क्वेस्ट कीजर मंतो कि बदलितेके मोदल कुलगणन कियाना इतेके 70 तोले बोर मंतु ऊरकुनु इके ऐड किया बचिके मत ऊरकुनु कीव बारितेके माक ఏజెన్సీ రీత్యకు ప్రత్యేక మాకు చట్టాలకు మంతంగా చట్టాలకు అనుసరించి అవి కొన్ని చూడ్సి ఇది సర్వే కియనంజర్ మా ఊర్గిరే పెద్దలకు బోర్గిర్ మనకిడితే మా గవర్నమెంట్ గిరి మిరట్గిరే వ్యాట్కి బదలితే మా చట్టాలకు అనుసరించిన काम टीचर बारिते नाडितको ऊरा पॉपुलेशन जास्त आयार मावा कम आयार मराठी आकटते नाडितको जात ना ಮೈನಾರಿಟಿ ಏಜೆನ್ಸಿ ಗಿರೆ ಸೊನ್ವಡ ಪ್ರಮಾದಂ ಮನಂತ ತಾಂಗ್ಲಾಸಿ ಮರಡಿಗಿರ್ ಸಂದಿರ್ ಜಾತಿ ತೂರ್ ಧರ್ಮ ತೂರ್ ಮೌರ್ ಬಚ್ಚಿರ್ ಮಂತಟು ಗೋಂಡಿ ಧರ್ಮ ಐತೆಕೆ 9 కులాలకు మంతటి సందిర్ ఉంది ఆసి ప్రభుత్వం వేసి 1970 हक्के गवर्नमेंट रुके नीకు ఉరకివా ఇతకే మీరు दूसरो जाति तो इंजर इचोर वेचे नड समदिरते पार्टी इंजर మీకు जाति तो समदिर राम राम किसवे जय श्री